सबके प्रणाम करइयो। अरे ज्यादा नहीं झुकने तो कमरिया टेढ़ हो जीतो। आय कोची तू पहले कहानियां सुन। हमन्नी गर्मी के छुट्टी के मजा ले लिए इतना कि पूछ मत कितना। अरे छौड़ा हमरा झूला देना रे। अरे आ रही हो यार, जल्दी आओ ना भाई। अरे रुक यार, ले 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 साला घूमते रह। हमन्नी आसमान के ऊंचाइयों से ससरंगुआ के चैलेंज लगावा लिए, हमन्नी बंगट ने लिए रे। हाँ ठीक है, आजकल के लड़कन ई सब नहीं कराओ, नहीं तो हमनी के चैलेंज जे ऐसे अपन हाथ पे चल के दिखा दमा ओकरा हमरा तरफ से रसना। भगवान गोर नहीं दिलखिन जे हाथवा पे चलवे। और गर्मी के छुट्टी में पैसा चुरा के हम कोको कोला पी हलिए, उ भी अकेले। और आधा फेंक दे हलिए। गर्मी के छुट्टी में हमनी के दुए काम, खेलना है और खाना है। का इमली के टिकोला बनेलको रे, मजा आगलो। बाप रे बाप खट्टोत में। और खेले खाए के चक्कर में पिटा हलिए भी। जा रहियो कैरम बोर्ड खेले हम। अरे छौड़ा ए जरा ए जरा ए जरा, जहाँ इधर उधर गेला ही दोपहरिया में तो तोरा मुंह में थूर दूं हम, समझला ने। अब ए जरा चुपचाप नहा देबो हम। तो ऐसे बीता हलो हमनी के गर्मी के छुट्टी। साला जितने जिंदगी में मजा ले लियो है उतने अब दिक्कत हो गलो यार। आह क्या दिन हले उ यार। और आजकल के लड़कन सुतते उठते दिन रात मोबाइल। इन लड़कियां के रील्स हमरा बहुत अच्छा लगा है। कौन रे फिर से दिखाई तो। अच्छा ई हो, तुमको मना किए थे ना पूजवा को मैसेज करने के लिए। हाँ। तो जाओ उसी से बतियाओ, आज के बाद मैसेज कॉल नहीं आना चाहिए, ठीक है। हाँ, साला मौजा के राइट लेफ्ट समझ में नहीं आवा, लेकिन दिल टूटे वाला वेब सीरीज फिल्म और गाना समझल जा रहा है। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का। ई गानवा में लड़की धोखा दे देती है। हाँ लड़की धोखेबाज होती है। अब कहानी खत्म हो गलो बाबू, अब हमरा मुँह छुपा के भागे पड़तो। कुछ अच्छा करता हल तो मुँह नहीं छुपावे पड़तो हल। अरे छौड़ा भागे ऐसे टिकिया उड़ान।